हमर बाटे ले जोहार। हमर नाम शेखर सरदेंदु और अपन छोट मोट परिचय भी दे दहियो। हमर नाम शेखर सरदेंदु, हमर घर बोकारो जिला के कसमार ब्लॉक के एकदम सामने गांव सटल है, सुरजुड्डी नाम लागे गांव के, वह हमार गांव। और खोरठा गीत गावे के शौक बचपन से है और गाते रहे ही, बीच बीच में जहाँ भी छोट मोट मंच मिले है। खास करके अपन परिचय से शुरू करब कि कैसे हमें खोरठा के गीत गावे के शुरू कर लो। 95-96 के बाद, हाँ 96-97 में दिनेश दा से भेंट भेल। दिनेश दा, अम्बुज दा से भेंट भेल बाद खोरठा गीत गावे के शुरू कर लिए। बहुत सारा उनकर लिखल गीत। एक बाद धीरे धीरे हमने और भी कुछ कुछ कलाकार के साथ, लेखक के साथ, साहित्यकार के साथ जुड़ते के लिए और गीत गावे, गीत कुछ कुछ लेखन भी कर ले हिए। तो कुछ गीत सुनेबै। एकर से पहले हम चाहे ही कि खोरठा के आगू बढ़वे खातिर हमनी के कैसे की करना चाहिए। हमने जाने ही खोरठा बहुत समृद्ध भाषा लगे और झारखंड के लगभग 22 जिला में खोरठा के पकड़ है। कहीं कहीं पूरा खोरठा क्षेत्र है और कहीं कहीं संपर्क भाषा के रूप में है। बंगाल में भी खोरठा है और बिहार और आसपास के क्षेत्र में भी खोरठा है। बाकी तो गोटे देश और विदेश में भी खोरठा भाषी हिंदे हुंदे सब अपन अपन जगह में जमल है। खोरठा भाषा के आगू बढ़वे खातिर हमार अपन विचार जो है, एकर खातिर सबके मिल के काम करे भेते। खोरठा के बहुत मानंद लोग सब हत, काफ़ी संघर्ष भले है खोरठा के स्थापित करे में। बहुत ऐसा पुरखा सब हत हमनी के खोरठा के अगुआ सब जे सिराई गला दुनिया से, डॉक्टर A.K. Jha, Panuri जी, संतोष महतो जी। तो ये सब के जे योगदान रहले यार उनकर बाद में जते लोग हत जे खोरठा खातिर लगातार संघर्षरत है, सब अपन अपन स्तर से खोरठा के आगू बढ़वे में लागल हत। Are भी कैसे मिली मिसी के खोरठा के are आगे बढ़वल जाए ताकि खोरठा हमने सिर्फ झारखंड में पूरा देश में एकरो बोलबाला होए और ख़ास करके खोरठा गीत संगीत के दुनिया में भी कैसे एकरा स्थापित करल जाए, एकर खातिर हमने के मिल के सोचना है। जितलाल सर भी जुड़ल हत, जितलाल सर के भी जोहार करे। खोरठा में जे रचना भय रहल है वो रचना के ज़्यादा से ज़्यादा लोग के बीच में कैसे पहुँचे, खास करके स्कूलिया गिदर जे पढ़ रहल है, शुरुआत करल है 1 क्लास 2 क्लास 3 क्लास 4 क्लास, वो सब के बीच में धीरे धीरे कैसे खोरठा के ज्ञान कैसे बढ़वल जाए। एखन जे खोरठा के ज्ञान है, स्कूलिया पढ़ाई तो खोरठा में बच्चा के माने छोट गिदर के पढ़ाई के कोई व्यवस्था अखन नहीं है झारखंड सरकार में। बाकी हाई स्कूल या कॉलेज स्तर पर शुरू भेल है, लेकिन बहुत संघर्ष के बाद। हम नमन करै हियै सबके, जोहार करै हियै उनका जे खोरठा के स्थापित करे में इतना संघर्ष करल है। पुनीत साव जी के भी जोहार, संदीप के जोहार, सब जुड़ गेल हत। खोरठा के आर ज़्यादा कैसे आगू बढ़ल जाए एकर खातिर कुछ कुछ हमरो राय है। जैसे तोहनिक बता दे हम कि हमें जहाँ जन्म ले लो, हमें बंगाली घरे जन्म ले लो, घर के चार दीवारी के भीतर हमें बांग्ला बज को हो, लेकिन हमार घरे गिदर छुआ माए बाप जते हत औरत सब खोरठा बज के जानो हो और खोरठा भाषा बोलबो करो हो। हमार क्षेत्र पूरा खोरठा भाषी क्षेत्र लागे, भले हमार गांव में कुछ घर बंगाली सब हत, बंगाली माने बांग्ला भाषी ही हो, बंगाली नहीं कहल जा सके, लेकिन हमनी बचपन से खोरठा के संगत पाइल ही हो। हमार गाँव में मुस्लिम बहुल गांव लागे, बगल में महतो हत, करमाली हत, और भी बहुत सारा खोरठा भाषी सब हत। तो बचपने से खोरठा भाषी गिदर संग खेल के खोरठा सीखल हूँ, से खातिर बचपन से खोरठा में बहुत रुचि है और खोरठा में कुछ कुछ करते रहे, लिखते रहिए, गाते रहिए। खोरठा में बेसी रुचि 1998 में हमर बियाह भेल और एकर बाद संस्था जगत में एक दूगो संस्था के साथ काम शुरू करे लगलहुँ। ओकर बाद खोरठा के बहुत सारे बहुत मानिंद कलाकार सबके साथ, साहित्यकार सबके साथ भेंट भेल। साथे साथ प्रभात खबर में जखन पत्रकारिता शुरू करलहुँ तखन आर एकर बेसी रुचि जागे लागलै। ओकर बाद लगातार खोरठा के सेवा हमनी अपन स्तर से करते रहे। छोटा छोटा मंच में जिला स्तरीय भले राज्य स्तरीय भी मंच में खोरठा के गीत प्रस्तुत करल हियै। बड़ बड़ मंच भी एक दूगो किस्मत से मिलल है जकर जिक्र करो ही हम। 2003 में मुंबई के गोरेगांव में वर्ल्ड सोशल फोरम के एगो बहुत बड़ कार्यक्रम भेल हन। 126 देश के आदमी प्रतिनिधि सब प्रोग्राम में हल। हम अपन किस्मत मनो है कि ओकर मेन मंच में हमरा खोरठा गीत गावे के एगो मौका मिलल हल 2003 में। हमर आवाज़ नहीं सुना होगी? कोई कमेंट करके बतेबा। पुनीत दा लिखल थी साड़ा नहीं होए है। जोहार गिरधारी दा, हाँ नागेश्वर दा भी आ गेल हत। तो 2003 में वर्ल्ड सोशल फोरम के कार्यक्रम मुंबई में भेल हलत। ओकर सबसे बड़ मंच जे बनल हलै ओकर में तो अनगिनत मंच हलै। सबसे बड़ मंच में एक गीत गावे के मौका मिललै, मांदर बाजे रे, सुकुमार दा गीत, सुकुमार दा के लिखल गीत मांदर बाजे रे प्रस्तुति करल हलिए। हमारे साथ झारखंड के संस्कृति के पुरोधा एखन नाय हत सिराय गेला डॉक्टर रामदयाल मुंडा जी भी हलत जे मांदर बजवल हला। तो कुछ कुछ ऐसा मंच मिलल है, छोट बड़ मंच जहाँ अपन प्रस्तुति करल है। साथ में गीत गावे मौका मिलल है। सुरेश नारायण सिंह राठौर सर के उनका लिखल हत खोरठा प्रभावित बांग्ला गीत सुनेबा। हाँ, बांग्ला गीत भी सुना सकिए। ऐसे गीत में ज़्यादा प्रैक्टिस हमारे खोरठे के है। हमें कुछ अपन विचार रखे खोजे हो जे खोरठा के कैसे are आगे बढ़ल जाए। हमार विचार से खोरठा के यदि हमरा स्थापित करे के तो एकर खातिर घर बाहर जहाँ भी काम करा है, ऑफिस भेलै, खेत भेलै, खलिहान भेलै, दोकान भेलै, बाजार भेलै, खोरठा में आपस में हमने बात करे भेतो। कहीं भी देख सका है कि दोसर भाषा जे आज हमने हम ककरो नाम नहीं लिए खोजे है अलग भाषा के, वो सब अपन भाषा खातिर कते समर्पित हत। हमने खोरठा बज कबै या हिंदी बज कही तो वो अपने भाषा हमने के जवाब दे है। लेकिन हमने के कभी कभी की हुआ है कि खोरठा कोई बोले में तनी सुन झिझक महसूस हवे है, शर्म महसूस हवे है। वैसा नहीं होना चाहिए। गर्व के साथ हमने का अपन मातृभाषा के प्रयोग करना चाहिए। खोरठा बहुत ही समृद्ध भाषा लागे जे झारखंड ही नहीं बल्कि अलग अलग राज्य में अपन पहचान के साथ आज स्थापित है। खोरठा के गीत संगीत आज चारों बाटे गूंजे लागल है। सब जानो है खोरठा के बारे में। खोरठा के अलग अलग रचना, किताब, साहित्य सब आज आदमी बहुत उमंग के साथ पढ़े है। बच्चा सब भी बहुत आजकल रुचि के साथ पढ़े लागल है। खोरठा के कविता, खोरठा के कहानी, निबंध, नाटक आज छपे लागल है अलग अलग अखबार में, पत्र पत्रिका में। तो बहुत बेस लागे है कि खोरठा एगो इतना सशक्त भाषा है, एकरा are ज़्यादा हमने सशक्त कैसे करिए, एकर खातिर हमने मिल के सोचे भेते। बच्चा सबके खास करके हमने प्रेरित करे भेते। जो घर के बच्चा है जे पढ़ रहा है तो प्रेरित करे भेते और सीखवे भेते खोरठा के बारे में। खोरठा के साहित्य, खोरठा के जो व्याकरण है ओकर बारे में जानकारी दिए भेते। काहे कि खोरठा बोलना और खोरठा लिखे में सब में बहुत बहुत आसान तो नहीं लगे, लेकिन एकर में झिझक महसूस नहीं होना चाहिए। खोरठा अगर हम जैसन भी बोले हिए, शुरू में यदि तनी सुन टूट फूट भी हो है भाषा में तो शर्म महसूस नहीं करे चाहिए। हो सके हम एखन खोरठा बोल रही हो तो कहीं कहीं खोरठा में गलती भी हो है, लेकिन हम बेझिझक खोरठा बोले हो, बोलना भी चाहिए। तब हम सीखबै न, सीखबै तब हम दोसर के भी सिखा सकै हो। से खातिर अपन बच्चा के अगल बगल में प्रेरित करना चाहिए सबके कि खोरठा एकदम कोई झिझक नहीं रहे, मन में कोई डर नहीं रहे, संकोच नहीं रहे, वो खोरठा जरूर बोले। अगल बगल के जो स्कूल है, चाहे वो सरकारी स्कूल हवे, चाहे प्राइवेट स्कूल हवे, शिक्षण संस्थान हवे या अन्य संस्थान हवे, तो ओकर मास्टर सब के साथ जाके बात करे भेते। और इटा हमनी के अपन रूटीन वर्क के तरी इटा के शामिल करे भेते। बीच बीच में शिक्षक के साथ बात करे भेते कि खोरठा के स्कूल में एकर भाषा के कैसे हमने स्थापित करिए, तो बच्चा और शिक्षक के बीच में कैसे संवाद स्थापित हवे। हिंदी के साथ साथ हम नहीं कही कि हिंदी के जे है साइड करे होते, काहे कि हिंदी भी हमार देश के मातृभाषा लागे, इंग्लिश भी जरूरी है, लेकिन अपन मायकोरवा भाषा भी बहुत जरूरी है। एकर बिना हमनी अधूरा ही। मायकोरवा भाषा, माय के कोराए जे भाषा हमनी सीखल हिए से भाषा अपन जिंदगी के सबसे बड़ सुख लागे, जेटा सुन के कान के एगो अलग अनुभूति हवे है। जब सुनै है तो दिल में भी एगो गदगद महसूस हवे है। कहीं हमने जब बाहर जाए तो सब महसूस कर सका है कि यदि बेसी दूर के बात नहीं करे, अलग राज्य में चल गेलिए, आसाम में या मुंबई में या कहीं भी तमिलनाडु या कहीं भी चल जाइए, तो कहीं अगल बगल स्टेशन में दूगो खोरठा कोई बज के है ना, तो बुझाए लगे है कि ओकर से परिचय करबे, और परिचय करके हमनी बड़ी खुशी महसूस करे है। तो इ तरह हमने काम करे हेते। गजाधर प्रभाकर दाहत उनका भी जोहार करे है। गिरधारी दा बोलल हत उत्तम विचार, गिरधारी दा के भी हम बहुत दिल से सम्मान करे है, उनका बहुत बराबर सहयोग हमरा मिलल है। बहुत हमहूँ संघर्ष करल है और संघर्ष के साथी सब में गिरधारी दा भी हत। तो एकर अलावा खोरठा के are आगे कैसे बढ़वल जाए, ओकर में समय समय पर जैसे गोष्ठी, सेमिनार, परिचर्चा, छोट छोट कार्यक्रम जैसे कवि सम्मेलन भेलै, सांस्कृतिक कार्यक्रम। पहले हमनी सिंहपुर में हमर बराबर जे है इस तरह के प्रोग्राम होव हलै खोरठा के, अभी कुछ साल से बंद हो गए है, बीच बीच में हिंदे भेल है एक दो बेर, लेकिन पहले जेटा कंटिन्यू होव हलै सेटा एखन तनी सुन रुक गए है। तो खोरठा के प्रोग्राम जगह जगह होवे के चाही। एकर से की होवे है कि बाकी जे आदमी है खोरठा भाषी क्षेत्र के, ओकर खोरठा के प्रति प्रेम, हमनी के खोरठा के मजबूत करे खातिर जे अलग अलग विचार हमनी के महानुभाव सब जे खोरठा के मानिंद आदमी सब हत, वो सब के लेख उत्तम विचार जे है अलग अलग पत्र पत्रिका में कैसे छपे, ओकर मीडिया संस्थान से बात करे हेतै। मीडिया संस्थान बहुत इधर पिछला कुछ साल से देखै है कि खोरठा पर भी जे है कुछ कुछ लेख जे है छपे लागल है, लेकिन एकर स्थायी स्तंभ कैसे अलग अलग अखबार में प्रकाशित हवे जे खोरठा में प्रकाशित हवे, एकर खातिर हमनी बात करे हेतै। जे कुछ प्रतिनिधिमंडल है जाके, जैसे प्रभात खबर भेलै, हिंदुस्तान भेलै, दैनिक भास्कर भेलै, जागरण भेलै, सब एकर खातिर स्पेशल कैसे ओकर खातिर पेज दे, कुछ जगह हमरा दे। हम नहीं कहे कि हमरा 24 पेज 16 पेज में हमरा एक पेज फुल दे दे, लेकिन नियमित रूप से कुछ हमरा जगह दे दे जकर से खोरठा के प्रचार प्रसार खातिर एगो व्यापक हमनी के एगो जगह मिल सके है, और ओकर माध्यम से हमनी जे अलग अलग लेखक सब हत खोरठा के अपन रचना प्रकाशित कर सको है, अपन कविता, अपन जो विचार है, कुछ कुछ कहानी है, काव्य है, एकर प्रकाशन हो सके है। नया नया एखन के जे जनरेशन कहै है, तो एखन के समय में जे नया लड़का सब है एकर खोरठा के प्रति are ज़्यादा प्रेम कैसे जागे, तो एकर खातिर भी हमनी के प्रयास करना चाहिए कि खोरठा गीत are ज़्यादा से ज़्यादा कैसे सृजन हवे। तो खोरठा गीत बहुत गीत के रचना करल थी, बहुत कहानी, बहुत काव्य के रचना तो करल थी, जेटा हमर खातिर बहुत बड़ प्रेरणा स्रोत लागे, एगो इतिहास बन के हमनी के बीच में है। लेकिन नया लड़का भी इस कैसे are आगे बढ़वे, ये थाती टा कैसे आगे बढ़वे, एकर खातिर हमनी प्रयास करे हेतै। तो नया लड़का कैसे ई करे, एकर खातिर जगह जगह जे है कार्यक्रम करले कुछ कुछ लड़का सामने अतै और ओकर प्रोत्साहित हमनी कर सको हिए। खोरठा फिल्म के बारे में भी हम कुछ बोले चाहे हो कि खोरठा फिल्म भी निर्माण के क्षेत्र में हमने कुछ साथी सबके आगे आवे हेतै। कुछ फिल्म के काम भेल है और बढ़िया बढ़िया फिल्म भी बनल है, लेकिन हमने फिल्म जे निर्माण हवे है, ये फिल्म में हमने के खोरठा भाषी निर्माता निर्देशक कते है, एटा पर विचार करे भेते। Are ऊटा कहाँ से तैयार भेते, कैसे तैयार भेते, फाइनेंसर कहाँ से जोगाड़ भेते, एकर खातिर भी हमने सोचे भेते। कुछ कुछ फिल्म तो हमने देख लिए ऐसा भी है कि ऊटा नाम के खोरठा लगे, सारा कुछ मुंबई में उटा बनले, मुंबई में बनले और ओकर कल्चर भी जो है नहीं देखा है कि हमने खोरठा भाषी कोई फिल्म के हम देख रहे लिए। कलाकार के उच्चारण भी हवे ओकर से पता चल जाए है कि खोरठा भाषी नहीं लगे। तो ऐसा में खोरठा के प्रति आदमी जो है तनी सुन रुचि ना जागे है। जैसे नया आदमी कोई देखते तो बोलता अरे ये खोरठा है, ये तो बहुत कोई प्रभावशाली भाषा नहीं है। तो हमनी के खोरठा भाषी क्षेत्र से कैसे ऐसे नया नया फिल्म डायरेक्टर कैसे पैदा होवे, कैसे वो आगे बढ़े। बहुत ऐसा साथी सब हत जो इस क्षेत्र में बहुत महारत हासिल है, दादा महेंद्र नाथ गोस्वामी सब हत। तो ये सब जते है या कुछ कलाकार एखन नया नया जो आयल हत बहुत अच्छा प्रस्तुति करे हैं। कुछ कुछ ग्रुप में हमने साथी सब जे देख रहा है, सुकुमार दा के भी जोहार करे है, are भी साथी सब जे जुड़ल है सबके जोहार करे है। सुकुमार दा के भी बहुत सहयोग है। आज हम तोहन के बीच में यदि खोरठा में दो शब्द बोले हिम्मत राख रहा है तो सुकुमार दा भी हमार हौसला बढ़े में बहुत समय दिल है, साथ दिल है। खास करके सुकुमार दा, शांति भारत दा, प्रदीप कुमार दीपक, दिनेश दिनमणि, अम्बुज कुमार अम्बुज झा जी जे सिरा गेल हत एखन तो नहीं हत, परितोष दा, खोरठा कमेटी के जते है भथुआ चौफान के टीम, गिरधारी दा, ये सब के हम कभी भी नहीं भूल है। कोई साथी के नाम हड़बड़ी में नायो लिए पार रहा है तो माफ़ करियक और राघियक नहीं। एक चीज़ are हम तनि सुन अपन विचार राखी हो, हमनी फेसबुक यानी सोशल मीडिया में बहुत एक्टिव रहे है। सोशल मीडिया के हमनी उपयोग कर सके है। सोशल मीडिया आज के समय के बहुत जरूरी चीज़ है, ओकर उपयोग कर सके है। और कुछ पर्व त्यौहार में जो हमनी पोस्ट करे है या कोनो विशेष दिन के खातिर ककरो हम शुभकामना संदेश अगर पोस्ट करे है, ककरो जन्मदिन में या ककरो बियाह के जो सालगिरह हवे ओकर जो हमनी पोस्ट करे है, उ सब में जे कोटेशन लिखल जाए है उटा खोरठा में पोस्ट करा। इटा शुरुआत करे भेतो, सबके शुरुआत करे भेतो, हिंदी और इंग्लिश नहीं करके खोरठा में पोस्ट करा। हो सके शुरुआत में पोस्ट करे में एक दूगो यदि गलतियों होवे तो कोई बात नहीं, गलती होते तो दादा सब सुधारते, दीदी सब भी सुधारते। खोरठा में खाली दादे सब नहीं हत, दीदियों सब हत, जकर में खोरठा गीत संगीत के क्षेत्र में खास करके अनीता दी सब जे पूरा ग्रुप, ये सब जे एगो नया एक तरह से घर के चार दीवारी या लहली लाइन के जे शुरुआत करल थी और आज एक से एक कलाकार सब खोरठा प्रस्तुति कर हैं। तो हमनी सोशल मीडिया में भी ये प्रयोग कर सके है, एकर से बहुत हमनी सहूलियत भेटे खोरठा के आगे बढ़े में। और भाषा साहित्य के क्षेत्र में भी सबके हमनी के मिल के काम करे भेटे, खास करके भाषा साहित्य में जो समर्पित हत सब जानकार सब, उनका से आग्रह है, नेहोर विनती करे है कि are भी कुछ कुछ नया सृजन रचना हमने बीच में आवे के चाहिए। गिदर बुतरू खातिर, स्कूलिया गिदर खातिर, कॉलेज के गिदर खातिर are भी कुछ कुछ चीज़ आवे के चाहिए जकर से हमनी के बल मिले और हमनी कुछ कुछ कर सकी आगे। खोरठा गीत संगीत के क्षेत्र में लगातार हमनी कुछ कुछ करते रहे हैं। 2003 में मौका मिलल हल तो खोरठा के एगो कहानी संकलन हमार नेतृत्व में निकलल हले, सोहान लागे रे। सोहान लागे रे किताब काफ़ी लोकप्रिय भेलै। दिनेश दा संपादन करल हले और दिनेश दा के अलावा खोरठा के जते लोक कलाकार, साहित्यकार, गीतकार सब बहुत एकर निकलबैमे मदद करला। सबके हम धन्यवाद दै हियन। एकर से पहले 2003 में मांदर बाजे रे एक किताब निकलल हलै। इटा चार भाषा के हलै, खोरठा, नागपुरी, हिंदी और संथाली। इटा मधुपुर देवघर से निकलल हलै, अभियान संस्था के द्वारा निकालल गेल हलै। एहटो हम संकलन करल हलियै। एकर अलावा कुछ कुछ किताब हम लगातार जे है हमर संकलन करे के शौक है। जहाँ भी ऐसा कुछ किताब भेटा जा है तो हमर अलमारी में हम जरूर राखै और समय समय अध्ययन भी करै है। एकर में जैसे मदन भेरी हमर पास है, सुकुमार दा के पैनसोखा हमर पास है। अभी कुछ दिन पहले सोहान लागेरे के नया संस्करण दिनेश दा के संपादन में निकलल है। बहुत बहुत बढ़िया संकलन दिनेश दा के प्रयास से है। और एकर में खोरठा के गीत के अलावा एकर बूझ पहली जे है जानकहिनी जकरा कहल जाए है खोरठा में, ओकरो संकलन करल गेल है। तो यह तरी कुछ कुछ प्रयास हमने लगातार करते रहे हिए। और आज के खातिर हम विशेष करके बहुत बहुत आभार व्यक्त करे हिए संदीप भाई के, जे हमरा ये कार्यक्रम खातिर न्योता देल। हम अपन अहो भाग्य मानै हिए कि हमरा बोले कुछ मौका मिलल तोहनिक सुनवे के। तो अब हम कुछ गीत संगीत के प्रति जे है तोहनी के वो दुनिया में लगे है। कुछ कुछ गीत हमर बहुत फेवरेट गीत है और कोशिश करे है अपन टूटा फूटा आवाज़ में हम गावे कोशिश करे हैं। सबसे पहले शेरे आलम भी जुड़ल हथिन। शेरे आलम के भी हमर शीश लागत जोहार। सुकुमार दा गीत देशभक्ति गीत से हम शुरू करे है। तो प्रस्तुत है my go my एगो भारत my गीत। ए my go my एगो भारत my, तोर नामे हमिन देबै जिनगी गवाय। My go my एगो भारत my, तोर नामे हमिन देबै जिनगी गवाय। My के कोखे रहे पहली मोटे 9 महीना, तकर बादे ताई जिनगी के भार तोरे ठिना। My के कोखे रहे पहली मोटे 9 महीना, तकर बादे ताई जिनगी के भार तोरे ठिना। तोरे हवा तोरे पानी तोरे दियल देही, तोरे हवा तोरे पानी तोरे दियल देही। तोरे दियल शोभे मैया, तोरे दियल शोभे मैया, हमिनी एखन जेही। My go my एगो भारत my, तोरे नामे हमिन देबै जिनगी गवाय। My go my एगो भारत my, तोरे नामे हमिन देबै जिनगी गवाय। हमिन तोरे पुता भेली नाना धर्म जाति, मानुष खातिर बारी दिले प्रेम के बाती। हमिन तोरे पुता भेली नाना धर्म जाति, मानुष खातिर बारी दिले प्रेम के बाती। कन्याकुमारी रहत चाहे काश्मीरे, कन्याकुमारी रहत चाहे काश्मीरे। जनगण मन बांधल बांधल है जंजीरे। My go my एगो भारत my, तोरे नामे हमिन देबै जिनगी गवाय। My go my एगो भारत माय, तोरे नामे हमिन देबै जिनगी गवाय। तोरे गाते शोभे मैया तीन रंग के लुगा, कोनो रूपे नहीं उघरे तोर मुड़ के घोघा। तोरे गाते शोभे मैया तीन रंग के लुगा, कोनो रूपे नहीं उघरे तोर मुड़ के घोघा। जदि मुदय छुए खोजत तोरा अपन हाथे, जदि मुदय छुए खोजत तोरा अपन हाथे, तकर आगू देबै जान बेटा हेबक नाते। My go my एगो भारत माय, तोर नामे हमिन देबै जिनगी गवाय। My go my एगो भारत माय, तोर नामे हमिन देबै जिनगी गवाय। एकर बाद दिनेश दा के एगो गीत है, दिनेश दिनमणि, बाराडी उनकर जन्म स्थान। दिनेश दा गीत है बहुत सुंदर गीत, और ये गीत के जहाँ भी प्रस्तुति करल हिए बहुत अंग्रेजी में कहल जाए ना सस्पेंस वाला गीत है। आदमी भाव विभोर भय जाए है और अंतिम समय में ये गीत में एकर बोल है, छाती पीछे गेल हलो कुसुम बेड़क बन के, छातीक सीजन लागे एखन पुटका टेकना जते रकम के खुखड़ी एखन हमने बिछै है। 3 दिन पहले हमर घरवारीक नीचे में हलै टेकनस, एखन खुखड़ीक सीजन है, से खातिर सोचे है कि कुछ मौसम जैसन चले है आदमी के समय के साथ भी चलना चाहिए। तो दिनेश दा गीत है, कहे छाती बिछे गेल हलो कुसुम बेड़क बन गे, छाती बिछे गेल हलो कुसुम बेड़क बन गे, पुटुस काटाए आचर बाझी गेलो, पुटुस काटाए आचर बाझी गेलो, एगे संगी लाजे मरी गेलो, एगे संगी लाजे मरी गेलो, पुटुस काटाए आचर बाझी गेलो, पुटुस काटाए आचर बाझी गेलो। छोड़वैते छूटे नाय गुचवैते गुचे नाय, छोड़वैते छूटे नाय गुचवैते गुचे नाय, काटाए हमर आंगुर भोसाई गेलो, काटाए हमर आंगुर भोसाई गेलो, एगे संगी दुखे मरी गेलो, एगे संगी दुखे मरो, काटाए हमर आंगुर भोसाई गेलो। हिंदे हुंदे भाललो कखरो नहीं देखलो, हिंदे हुंदे भाललो कखरो नहीं देखलो, खेकसियारी दांत देखाई देलो, खेकसियारी दांत देखाई देलो, एगे संगी रागे मरी गेलो, एगे संगी रागे मरी गेलो, खेकसियारी दांत देखाई देलो, खेकसियारी दांत देखाई देलो। कते उपाय करलो छोड़वे नहीं पारलो, कते उपाय करलो छोड़वे नहीं पारलो, टाना घिचाए आचर फाटी गेलो, टाना घिचाए आचर फाटी गेलो, एगे संगी फिकिर भारी भेलो, एगे संगी फिकिर भारी भेलो, टाना घिचाए आचर फाटी गेलो, टाना घिचाए आचर फाटी गेलो। फाटल आँचर लैके करे करे घर अयलहुँ, फाटल आँचर लैके करे करे घर अयलहुँ, दुआरि पियके डाढ़ल पैलहुँ, दुआरि पियके डाढ़ल पैलहुँ, एगे संगी डरे मरि गेलहुँ, एगे संगी डरे मरि गेलहुँ, दुआरि पियके डाढ़ल पैलहुँ। कैसे फाटल अचरा पिया जब पूछला, कैसे फाटल अचरा पिया जब पूछला, कुंधराय के हमरा भाली देलो, कुंधराय के हमरा भाली देला, एगे संगी खून सूख गेलो, एगे संगी खून सूख गेलो, कुंधराय के हमरा भाली देलो। ओकर बाद कहै राव हमर फूटे नाय गोड़ आगे उठे नाय, राव हमर फूटे नाय गोड़ आगू उठे नाय, आँखे के आगू आंधार पसर गेलो, आँखे के आगू आंधार पसर गेलो, एगे संगी चेठा हेराय गेलो, एगे संगी चेठा हेराय गेलो, आँखे के आगे आंधार पसर गेलो, आँखे के आगू आंधार पसर गेलो। एक थापड़ उठाय सैया देला बजराय, एक थापड़ उठाय सैया देला बजराय, आज के हमर नींद भांगी गेलो, आज के हमर नींद भांगी गेलो, एगे संगी सपन देखलो, एगे संगी सपन देखलो, आज के हमर नींद भांगी गेलो, आज के हमर नींद भांगी गेलो। दिनेश दा गीत हले এটা। और खास करके बहुत जहाँ जहाँ ये गीतटा गायल है बहुत पसंद करल हत आदमी सब। और हम चाहो हियो कुछ are गीत हमर ठिन है जेटा हमने कुछ साथी सब लिखल हत। हमारे एगो साथी कसमार में है नेपाल, वो अपन नाम ऐसे तो नेपाल महतो लगे लेकिन नेपाल मूर्ख लिखवे है। हमने बहुत बार कोशिश करल है कि नेपाल मूर्ख काहे ले तो लिखवे हैं, बाद में जो मूर्ख उटा हटाए दी तो ओकर अपन कहना है कि नहीं दादा से हमें इस क्षेत्र में हम कुछो ना जाना हली, एकदम मूर्ख हलिए हम, लेकिन ऐसने में हम सीखते सीखते सीखल ही से खातिर हम मूर्ख टाइटल टा नहीं हम हटवे खोजे। तो नेपाल के अपन लिखल गीत जो है ओटा सुनवई हो तो हमनी के बहुत अच्छा गीत बहुत पसंद कर रहा आदमी। खास करके जे स्थिति हमार देश दुनिया में है और अलग अलग कंपनी सब जो आवा हत और की तरी हमने बोका बना के जमीन जगह जो हथियाले है और हमने ठिसाई जा हम तो ओकरे में वो लिखल है। तो ओकर गीत है कहाँ से आवले पूंजीपति लोकवा। कहाँ से आवला, कहाँ से आवल पूंजीपति लोकवा फैक्टरिया भाई खोली देले। कहाँ से आवल पूंजीपति लोकवा फैक्टरिया भाई खोली देले। कहाँ बैसल दुश्मनवा जमीनवा हड़पी लेले। कहाँ बैसल दुश्मनवा जमीनवा हड़पी लेले। विदेश से आवल पूंजीपति लोकवा फैक्टरिया भाई खोली देले। विदेश से आवल पूंजीपति लोकवा फैक्टरिया भाई खोली देले। अरे दिल्ली में बैसल दुश्मनवा जमीनवा हड़पी लेले। अरे दिल्ली में बैसल दुश्मनवा जमीनवा हड़पी लेले। किया किया ले किया किया देलै, फैक्टरिया भाई खोली देलै। अरे किया किया देलै प्रलोभनवा, जमीनवा हड़पी लेलै। अरे किया किया देलै प्रलोभनवा, जमीनवा हड़पी लेलै। जमी जगह लेलै, कुछो पैसा देलै, फैक्टरिया भाई खोली देलै। अरे नौकरी के देलै प्रलोभनवा, संपत्तिया हड़पी लेलै। अरे नौकरी के देलै प्रलोभनवा, संपत्तिया हड़पी लेलै। ऐसा तो गीत बहुत बड़ है। तो नेपाल के गीत भी बहुत एक समय चर्चित गीत रहा है, एखनो गावे है आदमी सब अलग अलग ग्रुप में, खास करके NGO जगत में जे अलग अलग या संगठन में जे यात्रा और कुछ कुछ आंदोलन के काम चले है, हुआ गीत बहुत चर्चित भेल है। बहुत ऐसा are भी लेखक हथ जेकर गीत एकदम दिल में जगह बनाए ले है। ओकरे में स्वर्गीय हीरालाल सोरेन भी एगो ऐसने शख्सियत हला मधुडी बोकारो के। हमर सब भेंट तो कभी नहीं भेलै उनका से, लेकिन उनकर गीत बहुत हम पसंद करे है और उनकर गीत कई जगह कई मंच में हम सुनल ही। चंद्रदेव कपरदार और प्रदीप कुमार दीपक, शांति भारत से बराबर इनका से चर्चा हुए। एगो गीत बहुत सुंदर गीत है, खास करके ये मौसम के गीत है। टाड़ी बोन बदाना अरे खेते रोपबै धना ये हो, टाड़ी बोन बदाना खेते रोपबै धना ये हो, अरे दुब धाने धरती सोहान हम बनब किसान, अन्न पानी जीव केरी जान। दुब धाने धरती सोहान हम बनब किसान, अन्न पानी जीव केरी जान। हमनी करी खेत किसानी बदरी पटावे पानी ये हो, हमनी करो खेत किसानी बदरी पटावे पानी ये हो, हरिहरा धान देखी हारखे किसान हम बनब किसान, अन्न पानी जीव केरी जान। बुनबै तेलहन दाना रोपबै कातारी गना ये हो, बुनबै तेलहन दाना रोपबै कातारी गना ये हो, तेल गुड़े बन पकवान हम बनब किसान, अन्न पानी जीव केरी जान। हम हूँ किसान के बेटी संगे संगे देबो खटी ये हो, हम हूँ किसान के बेटी संगे संगे देबो खटी ये हो, आचरे पोछबो तोहर घाम सुना पिया किसान, अन्न पानी जीव केरी जान। हाथे तेले के बाटी मुड़े पानी की लोटी ये हो, हाथे तेल के बाटी मुड़े पानी। लोटी ए हो। आद रे खियबो जल पान सुन पिया किसान, अन्न पानी जीव केर जान। हीरा लाल के यह आशा चास कारा बारहमासा ए हो। भरल जैसे रहे खरिहान, हम बनब किसान, अन्न पानी जीव केर जान। दुब धान धरती सोहान, हम बनब किसान, अन्न पानी जीव केर जान। हीरालाल दा के ई गीत के माध्यम से श्रद्धांजलि भी दे हिए। बहुत इनका गीत जितना सब गीत आज तक हम सुनल हिए बा पढ़ल हिए, बहुत मार्मिक गीत लिखल है। अब कार्यक्रम के अंतिम पड़ाव में हिए, बहुत ज़्यादा समय नहीं है, तो एगो रंगचंगिया गीत सुनबै हिए। ई गीत ता दिनेश दा के लिखल गीत लागे। दिनेश दा रागता न की पता नहीं, हम दिनेश दा से जखन गीत के बारे चर्चा भेल तखन कहले जे हमनी के एगो बूढ़ी दादी हली और बहुत फैशन कर हली, तो ओकरे ऊपर ई गीतटा लिखल गेल है। तो वो गीत बहुत सुंदर है, वो गीत के हम प्रस्तुति कर रही हैं। यदि कोनो गलती हवे तो माफ करिया। कहे बुढ़िया के अरे साध मोरल नाय, अरे बुढ़िया के अरे साध मोरल नाय, अरे झलर मरल साड़ी पिंधे ए बुढ़ी, अरे झलर मलर साड़ी पिंधी मेला देखे जाए, बुढ़िया के अरे साध मोरल नाय, बुढ़िया के अरे साध मोरल नाय। काने झुमका हाथे बाली, चुइले के छाट जैसन चाली, छुरी नियर काढ़ल काजर गाले ही मनी पाउडर, काने झुमका हाथे बाली, चुइले के छाट जैसन चाली, छुरी नियर काढ़ल काजर गाले ही मनी पाउडर, ओम सितारी ठोठे बूढ़ी ए बूढ़ी, ओम सितारी ठोठे बूढ़ी, लाल लिपस्टिक लगाए, बुढ़िया के अरे साध मोरल नाय, बुढ़िया के अरे साध मोरल नाय। ओकर बाद की कहे, ऊंचा सैंडल हील वाला घेचे मूंगा मोतिक माला, ऊंचा सैंडल हील वाला घेचे मूंगा मोतिक माला, कांधे मनी बेग डोले, दोकान दोकान मटक बोले, बुढ़िया के छब छवंद देखी, बुढ़िया के छब छवंद देखी, जुवन छोड़ी जायला जाए, बुढ़िया के अरे साध मोरल नाय, बुढ़िया के अरे साध मोरल नाय। मटक मटक घूरे मेला देखे जादू सर्कस खेला, अरे मटक मटक घूरे मेला देखे जादू सर्कस खेला, मेला है बूढ़ी चाट मारे घारे बूढ़ा हाही फारे, अरे मेला है बूढ़ी चाट मारे घारे बूढ़ा हाही फारे, खाटी गतल बूढ़ा बेजार, खाटी गथल बूढ़ा बेजार, खोखी खोखी रात बिताए, बुढ़िया के अरे साध मोरल नाय, बुढ़िया के अरे साध मोरल नाय। झलर मलर साड़ी पिंधी, झलर मलर साड़ी पिंधी मेला देखे जाए, बुढ़िया के अरे साध मोरल नाय, बुढ़िया के अरे साध मोरल नाय, बुढ़िया के अरे साध मोरल नाय। तो हमनी बस और 2-3 मिनट समय हम अठिन बाँचल है, तो अब गीत संगीत तो हम ठिन बहुते हले, कुछ ई गाना सुनबे के चक्कर में अपनो गीत लिखल एक दूगो सुनबे के रहल नहीं, अगला बार कभी मौका मिलत तो जरूर सुनेबे। तो जते भी खोरठा भाषी, खोरठा प्रेमी, खोरठा भाषा सेवा करे वाला सबसे नेहर विनती करे हो, खोरठा खातिर जरूर समर्पित रहा, अपन काम करा, बाल बच्चा के पढ़वा लिखवा जरूर, खोरठा के खातिर जरूर रात दिन सोचे है तो तब हमने खोरठा के आगू बढ़ा सकिए, खोरठा के खातिर कुछ कर सकिए। खास करके जे जुआन लड़का सब है, जुआन लड़की सब है, जे स्कूल कॉलेज में पढ़ रहा है, वो सब के नया पीढ़ी कैसे तैयार हवे, इटा जे पीढ़ी अखन जे बुजुर्ग सब हत वो सब के सोचे भेतै कि वो सब के कैसे तनी are बेहतर तरीके से संवारल जाए, सजवल जाए, ताकि आवे वाला पीढ़ी में खोरठा एगो सशक्त पहचान के साथ पूरा देश दुनिया में अपन नाम रोशन करे। खोरठा के गीत संगीत के नाम रोशन हवे, खोरठा में गीत संगीत बहुत लिखल गेल है, गीत संगीत में बहुत तरह के चर्चा भी भेल है। गीत संगीत में कुछ गीत संगीत में बहुत मतभेद भी है, जैसे खोरठा के सेवा करे वाला अधिकतर आदमी खोरठा में फुहड़ता के बराबर विरोध करे है। फुहड़ता हमने समाज खातिर एगो बहुत बेस चीज़ नहीं लागे, एकर से संस्कृति प्रभावित हवे है। तो हमने सभ्यता संस्कृति बाँचल रहे और साथे साथ गीत संगीत के रचना हवे, इटा बहुत जरूरी है। से खातिर गीत संगीत के रचना होना चाहिए और सबके प्रयास करना चाहिए। हमहू कोशिश करब कि यार तोहनी के बीच में कुछ नया सृजन करके हमने अबै बीच में are साथी सबके साथ, और ये ग्रुप में जते सब जुड़ल है, जते देख रहा है हमरा, कुछ आदमी के नाम नहीं लिए पारलिए, माफ़ करिया, सबके हम जोहार करहिए, प्रणाम करहिए, आदाब करहिए कि हमरा समय दिला और खोरठा प्रतियोगिता दर्पण के पेज के तोहनी इतना बेस से सुनला। समय समय पर जते are भी खोरठा के सब लाइव आबता, सबके इसने प्यार मोहब्बत तोहनी देते रहिया। Are भी हमनी सब अपन काम करते हुए खोरठा खातिर समर्पित रहबन, यह आशा और उम्मीद के साथ सबके जोहार करहिए, सबके धन्यवाद दही जे हमर फेसबुक लाइव, जे खोरठा प्रतियोगिता दर्पण के फेसबुक लाइव में आज आयल है, सबके जोहार करही, प्रणाम करहिए। जते गुरुजन है सबके प्रणाम करहिए, जोहार करहिए। और अपन छोट भाई बहन सबके हम सबके जोहार करहिए, सबके प्यार इसने मिलते रहे, यह आशा और उम्मीद के साथ जोहार जोहार जोहार, जय खोरठा।